रह्या सै, न्यू के देखै सै? ए, पोता होया सै, गुड़ लेण आ जी बेबे। माँ। ए माँ तो ठीक सै, तू बैठी क्यां तै सै? माँ, यो रोण लग गया था, फिर मैंने गोदी में ले लिया। बेटा, इसने इब है ना, गोदी की आदत करी तो जमा ना रहेगा, अर तेरी भी कड़िया में दर्द होगा। तो माँ, रोंदा के देख्या जा है, तू भी आड़ै ना थी, कित जा री थी? ए कित नै जा री थी, मैं आग बणाऊं थी, माड़ै बारणा में धरणी सै, ना तो सीधे भीतर आ जाएंगे, लत्ते भी ना झड़कावें। अच्छा, अच्छा। तो न्यू कर, कांगणी ल्याई सूं, अर एक गिलास दूध का सै, यो पी लियो। यो तो आड़ै में धर दे, फिर सीळा हो जाएगा जब पी लूंगी थोड़ा। अच्छा। हाँ। अर सारी नै खा लिए, कड़िया में दर्द कोनी रह बेटी। और थारला बेटा गया के तमन्ना लेण ताईं? जा रह्या सै, मैं भी न्यू बाट देखूं सूं, आया कोनी सही ताईं। प्रदीप गया ना उरै तै, जिद्दे मन्नै फोन कर दिया था, मखा भाई चाल पड़्या सै बेटी, अर टेम तै आ जाइए। ए माँ, आ जाएगी, ब्याह भी तो काली कोसा राखी है तमने, लोवै धोरै थोड़ी सै। मैं देखी बेरा बड़गी कमरे में। अर बेटी, सिर फुल्ला क्यां तै बैठी सै, सिर में बाल बड़ जाएगी। ए माँ, अर पाछै भड़केगा यो। इब्बे खोली है चुंदड़ी, अर वो भी ना, नरी गर्मी हो रही है, पंखा भी ना चलाण देती तू। हैं, अर यो देखी कितने दो तीन कंबळां में तने यो सही सै, सर्दी में मुंह कोन ढकेगा। गर्मी की मारे तो ना रोवै है। जमा कोनी रोवै, जिसी बाळक नै बाण गेरेगी ना, उसी ए पड़ेगी। ठीक सै माँ, खा लूंगी। अर सुण। हाँ। मैं आग धरूं सूं बारणा कै आगै। ठीक सै, धर दे। अर सुणिए, बिल्ली बड़ेगी भीतर, टोक ना दिए, ना बाळक नै दूध नहीं उतरेगा। अच्छा। हाँ, तेरी दादी के सोण शास्त्र बताए हुए सैं। तो थोड़ा ढाळ ए दिए कवाड़ नै माँ। हाँ, कवाड़ ढाळ जाऊंगी मैं। ठीक सै। सो जा इब, मम्मी नै भूख भी लाग रही है, खाणा आयो। अरे राम, ले पोतड़ा और धो दियो, सूख जाएगा इतना। प्रदीप कोनी आया सै के? को प्रदीप आया सै नहीं, ताईं बता। अर मन्नै न्यू कही थी, बेटा, टेम तै चल्या जाइए अर टेम तै आ जाइए। अड़ै मेरी पाख पाट रही सै, कदे तो बहू कानी भाजूं सूं, इबे पोतड़ा सैन दिया छोरे नै, पोतड़ा धोऊं सूं। काम तो होए जा सै, सांझ होगी, बखत तै घाल्या था भला के। बखत तै कोनी, अर मन्नै तमन्ना धोरै ही फोन करया था इस बात की मारी नै, मखा बेबे तैयार रहिए, भाई आण लाग रह्या सै। फिर ना, उसनै भी जमा ए सोधी कोनी इस बात तै तो। सानी सुनी तो मैं गेर आऊंगा, तू यो घर का डिगाई लिए। सानी गेर के ना आया सै? तो ये मत नून। तन्नै न्यू बेरा, जापै का तो काम, अर वा खोला धार नहीं देगी, तो क्यूकर काम चाल तो ये गेर दूंगा, टेम होया है सै। चल ठीक सै, न्यू करिए, वो गेला फिर दूध दे काढ़ ले। चून चान ओड़ै धरया, मिलाण काढ़ दे ले ज्या। चाट भी धर आई, चून भी धर आई, उस तै कही थी, के सै वा, रबल आली बहू तै। हाँ। मखा बेबे, वा छोरी नहीं आवै सै, नहीं तन्नै मेरा काम करवा दिए, न्यू बोली बेबे करवा दी, मैं नाटूं कोनी। ठीक सै फिर तो। पर किमे चा चू बहू नै दिए बणा के ना। मन्नै दे दी, एक तो दिया सै गिलास दूध का अर थोड़ी कांगणी, मखा उसका सहारा धका लेगी और भूखी का तो काळजा कटर कटर करेगा। थोड़ी पत्ती गेर दिया, दूध में फांसी ना हो। के थम तो इसी बात करो सो, जणू मन्नै बेरा ही कोनी, मन्नै भी तो बाळक जाम राखे सैं। चल ठीक सै, मैं एक बार देख के आऊं मैं हसन। जा, तेरे तो बाहर लागण की, लिकड़न की लागी रह। तो के करवाओगी, बता, मत कर दूंगा के काम सै। तन्नै न्यू बेरा सै ना, अक आवण तै बहू एकली कोन छोड़णी, तेरे तो बाहर भाजण की लागी रह सै। बहू धोरै मैं बैठ ज्या के, तू रही रे घर नै। भाई। हाँ। डिलीवरी तो नॉर्मल हुई है ना? जमा ठीक ठाक हो गया, कोई दिक्कत कोनी। बढ़िया सै, पहल झटके ही छोरा हो गया, नचीत हो गई। कोई बात कोनी, न्यू कह्या करैं जेठां चाहे छोरी और चाहे छोरा, अच्छा ही हो है। अरे न्यू सै भाई, पहले छोरा दे दे ना, फिर चाहे किमे बाळक होया जाओ, दिक्कत कोन्या होवै। अर जब पहले छोरी हो जाओ सै ना, फिर तो न्यू समझ ले छोरी छोरी होवै है। छोरा का तो मुंह माथा देखण नै भी तरस जावां हां। इसी तो किमे बात मन्नै तो लागदी कोनी बेबे। पर मेरी बात सुण। यही बात सै। हाँ, पर मेरी बात सुण ले। हाँ। कुआ पूजन पर तो डीजे होणा चाहिए, अर घर नै फ्लोर। बढ़िया काम है भाई। हाँ। साधना के रपिये भी लगवा दिए, अर टेम पर काम भी कोनी आंदे। ये लोग कोन छोड़दे म्हारे तो। वो सै, छानी पे आइए अर चाट मिला लियाइए। ओहो, मन्नै तो मरोड़ी लगा दी पोतड़े पे। ए, आगी, आ जा, भ्या। आगी है तमन्ना है। राम राम। राम राम बेटी, राम राम। तू गई थी, फोन करके ये बता देती, मखा बेटी तैयार रहिए। बस लिकड़ गी फिर, छोरी का के खोट सै? अरे तो भाई, ले जा के मोटरसाइकिल किसे का मांग के ना। थे बारणा का है, या गाड़ी तो उरै थी, गद्दनी तो हॉस्पिटल में लेगी इसनै। मोटरसाइकिल नसीब लेके जा रहा था। ए, ठीक सै बेटी, तू आगी टेम पर। ए, रहण दे बे, तो आई सै, पोतड़ा सही हो। ठीक सै, मैं मेरे भतीजा ए, सुण, सीधी ना जाइए, लत्ते झड़का के जाइए आग पै, कदे ना सीधी घुस जा। ले भाई। ए सुन, शास्त्र हो सै बेटी, कर दिए, झाड़ दिए लतड़े। हाँ, हाँ, जा। ठीक सै। अर दाऊ झाड़ जिए। ठीक। इतनी दूर तो आई सै। के बेरा के लाड़ लपेड़ ले रही हो सेती। हाँ, या तो सै, झाड़िया ले नहीं, यो बाग धर दे, मैं तो बताया हूँ घेर में। ठीक। झड़काने के? भाई, भीतर जागा तो झड़काने पड़ेंगे तन्ने भी। तू के बता, उड़ै कोई और किते को आया सै? और आज आज कोन्या, कम तै कम 10-15 दिन तक झाड़िया कराइए। भाई, हवन नहीं हो लेगा इतने। हाँ। कदे आओ और जाओ सीधे। अरे, तू न्यू करे ना, घेर म सानी गिरवाया ना भाई, एकला दुखी हो। कर लेगा और की नहीं आड़ा। भाई, करड़ा काम, डट जा बाबू, मैं चले जाऊंगा फिर। आ जा, उरे बैठ जा। ठीक हो गया, छोरा गेरया होगा सानी। ऊंचे तो कोनी सुखाया करे पोतड़े, तो खाट पे गेरया करे, ये भीतर सुखन। खाली पड़ी। ठीक है, चले, मैं भी, मेरा भी दिमाग सटक गया। ए माँ, खाट पे भी मत गेरे। तो क्या पे गेरूं? धरती में गेरे। खाट ए, रहण दे, अड़ंगा। एक कुआ दुगना बाद में गेर लेंगा खाट पे। या तो अपना सांसरे की रिवाज चलाओ सै, बता। हाँ। तो आड़े भी सूख जाएंगे, इतने सुखा ली ना तो। ए। और के? यो ले जा बैग। देख, ये छोरी के तो चोचले बेरा ही कोनी। ओहो, मेरे तो सच्चे आज पांख पाट गई, किसा पोता होया सै। हाय भाभी, इसके होठ तो जमा छोटे छोटे हैं, मेरे पे गए हैं। अर कान? कान जा रहे हैं तेरे भाई पे लंबे लंबे। अच्छा। अरे अस्पताल में क्यों ना आई तू? एकदम तो कुकर आओ थी, वा पाडी तो पड़ोसिया के बांध के आई हूँ, उन ते भी कहनी पड़ी सै ना। और दो चार तूड़ा की पोट धर के आई सूं। फिर मखा के तो आप पे ले आओगी, और नहीं फिर मन्ने एक बार जाना पड़ेगा बीच में। कोई ना, माँ ने बढ़िया ढाल सारा काम संभाल लिया था, है ना? घर की तो काकी तै कह के चली गई थी। हाँ। वो बतेरी है, उसने संभाल लिया था। और माँ मेरे धोरे रही, तने बेरा तो है, अस्पताल में मर्द माणस ने तो धोरे रहने कोन देंदे। हाँ। तो माँ का सहारा था। मैं भी घणी सोची, मखा कुकर करेगी माँ ये एकली। फिर कोई ना, आज तो आगी, मेरे तो आज खतरा हो रहा था, मैं कदे फिर नू कह दे, काम करण का कोई भी कोनी। ना, ना, काम तो मैं आपे संभाल लूंगी, सारा खाण पीण का सारा ध्यान रखूंगी, है ना भाई? हैं? सही है, इसका नाम भी धर के जाइए तू। नाम तो छठी आले दिन धरांगा। हाँ, तो सोच तो ले, आज एक दिन तो हो ही गया, 4-5 दिन तो रह गए। फिर तो पूछ ली होगी, क्या नाम पे निकला होगा। और मैं सर्च करूंगी भाभी गूगल पे, नया नाम निकालूंगी, पुराना कोनी निकाला। तमन्ना, तने बेरा तो सही, तेरा भाई इन चीजां ना मानता। मैं कहूँ थी, मैं बामण ते पूछ लिए, वो बता देगा कौन से अक्षर पे उगड़ा है नाम। मैं बोला, हो रहा है, बामण म्हारे छोरा का नाम धरागा, हम मर गए। तो तू और तेरा भाई सोच के ना धर लियो नाम के धरोगे। ठीक सै भाभी, वो तो हम आपे धर लेंगे। घणी देर बैठी ना रहे, फिर ये पा दुखेंगे, सारी देही बाद में सिधेगी। अर इसने अपने धोरे सुआ के राख। माँ भी ये बात कह के गई थी। हाँ, इसने नू बेरा रह, या मेरी माँ सै। ना लोट जा, जा। तू भी फिर चाय पानी पी ले किमे। पी ले कोनी, थारे खातर के बनाना है? हलवा बना दिया के माँ ने? माँ यो दे के गई थी, के कहवै थी, ले खा लिया यो, ले जाइए, और ना खाया जाता। तो इब के बनाऊं? खिचड़ी बना दूं? इब तो तेरे से राजी हो जाएगा। हाँ, रुक कर ना बना दिए तमन्ना, इब तो यो खाया, दूध देख मेरा धरा है, सीला हो गया, वो पी लूंगी। ठीक सै, तो मैं एक आधा काम करवा दूं, इतना कर लियो आराम है। ठीक सै। हो ली भाभी तैयार? माँ। हाँ। लिया ना मेरी भाभी ने फिर बाहर ने। ये ले आऊंगी। यो पानी पूनी आला करवा देते। करवाऊंगी, डट जा। देख, टक्कर मारेगी आराम पे। भाई। सोवा है वो भी लेना के? हाँ, लेना बेटा, ले। ये पोतड़ा बदल ली उसका, आज हवन हो गया ना। हाँ। और मैंने कहूँ थी बेटी, दो कर मरवा दे, फिर खुट्टा पुजवा देंगे, पेड़ी आले आवेंगे जी। ठीक सै। ठीक सै ना? आ जाओ तो। तो उरे करवा दी, नलका पै सोण करवा दी। तो वो भाई ने ले आऊँ मैं, डट जा। वो तो मैं भूल ही गई। रुक जाओ, मैं चीनी का तार और ले आऊँ। ए, चावल लिया कर बावती। ए माँ, दोनों ही ले आऊंगी। हाँ। हाँ। पागी। पा गया के? आ जा तो, उरे से मरवा दे दो। आ जा। राम जी। कड़े जागी माँ? नाल तो कोन ल्याई होगी? नाल तो ना ल्याई मैं। ए बेलखणी, ले भोले डोले का राम सोला। ले थोड़ी सी दे। उरे से मरवा ले। ले। यो भी कोन डटा गर्मी में। इसका भी हाथ लगा देगा। ले, बस। कर ले। चल, ले भाभी, ले, सारे काम सही हो गए। अरे, डीजे तै ले आऊंगी पाणी अर कुआ दुकवा दूंगी, ले न्याल हो जावांगे। और के? हाँ। ले बेटा, ले जा भाई भीतर। ए माँ। ए ले, मन्ने दे दो ना। तू ले ले फिर, तेरा क्या, तू के बुआ कोनी इसकी? Our new करिए। फिर मन्ने न्यू बता माँ, इब इसने बाहर राख सकां? हाँ, इब तो किते काढ ले बेटी, ये गाल मतना काढिए। अर बात सुण ले, कदे न्यू सोचै आज हवन हो गया अर दिन छिपे भी मैं बासणां में लेके बड़ जाऊं, बासणां में ना लेके बड़ जाइए दिन छिपे, झुलफ्या जागा यो। ना माँ। फिर चरक चरक करेगा। मेरे धोरै तो नंबर ए ना आंता, के बे उसकी बुआ, के बे दादी, के बे दादा, के बे पापा। अरे बाट ना देखिए, तिस लाग जा ने उठ के पाणी पी सकै सै। ठीक सै। वो शाम ने आख्या आला काम और करवा दिए बेटी, वो उसमें आरे चूल्हे में गिरवा दिए थोड़े चावल के दाणे। ठीक सै। एक बार नून राई और कर दे, सबेर की करी ना है। तमन्ना, छोरो छोरो कोनी बेटी, दोनों माँ बेटा अब कर दिए, सत बरड़ी लुगाई जुड़ रही थी। ठीक सै माँ। जाओ भीतर, our new करिए, मैं तेरी ताई भरपाई का जाऊँ सूं, वो ल्या राख्या सै किमे, वो दे आऊँ सूं बेटी। हाँ माँ, दे। ले भाभी, ले जा, मैं ये बर्तन धो लूँ सूं इतने। काम सलटाया ही सलटाया। ठीक है, जापा पा री सै के न्यू ए सै? आ तो करण लाग रही माँ। ओहो। टूम लेके जाऊंगी पूरी। ये तो क्या हम के नाटां सां? फिर टूम, टूम ले लिए, बाले और के लेगी तू? हाँ, तो देखूंगी फिर, किसे एक बाले आवे हैं मेरे छुच्छक में। छुच्छक में कोनी, कानां के दुआऊंगी, वो के सै, चूची दुआई। ए, दुआ दिए, किसे ही दुआ दिए, नेग चाहिए मन्ने तो। ठीक सै। हाँ। फिर झींखा ना काम करणा पड़ेगा, पोतड़े तो मन्ने धोए सैं, नेग तू ले जा। तो फिर न्यू ही होया करे। ठीक सै। माँ का करोड़ा बेटी लेके जाया करे। जा हाथ का सहारा राखे ने, तो ये कूलर सही काम आवे री छोरे पर लगाण ने। अर देख, सारी तो जाली गाल दी इसकी। आ जाण दे आज। क्या हो गया? हो गया के? मैं न्यू कहूँ थी, 10 दिन तो लिकड़ गए। अर इब तो नाटक है, वो जिलप सै, च्यां च्यां करी जा सै, कूलर ठीक करवा दे। यो तो करवा देंगे, आडा बगाया था, इबे बस आ गई, पंडित जी ने बिठाया सूं। सही हो गया। और? मैं तो न्यू कहूँ सूं, घर की घर बरात आ गई, न्यू भी कोनी होगा, अक उनका गया था, किमे साधन भी ना मिल्या। हाँ, या तो सही ना, गर्मी मारे बैठा 1 घंटा तक है। हाँ, और राजी हो गया था ना? जमा राजी हो गया था। और रामफल बलबीर मिल गए थे राह में, वो न्यू बोल्या भाई पोता हो रहा सै, किमे म्हारा भी खाटा मुंह करवा दे, खारा करवा दे। खाटा करवा दे, खारा करवा दे। दाई पड़े दवाई दी और दारू की बोतल मांगे सै। स्याणा, एक दारू ही पीण की चीज सै, खाण की चीज तो और भी घणी हो सै। पेड़े खा ले, रसगुल्ले खा ले, गुलाब जामुन खा ले। दारू पियो सै ना कोई, उसने दारू ही चाहिए सै, उसने चाहे घी पिया दे, फिर भी ना मानने। खुशी का दिन सै, स्याणी क्यों माथा में तोड़ी गेरे सै? पी लेंगे, क्या आठ लगे सै? मैं नाटदी कोनी, दारू के खाए पड़्या सै देश, कोई सिर आ जाएगा, किमे हो गया तो न्यू कह देंगे फलाणा का पोता होया था, उनका न्यू होया था। हाँ, दो तीन जने तो और रह रहे हैं लड़दो, हो पर पाना वाले। कोई बात कोनी। उन तो सांझ ने जाके आवां देखां। शाम ने जाण की टाल कर दिए, न्यू कह भाई, कुआ धोकांगे ना जिब सब ने राजी करांगे न्यू कह, बस। आ न्यू कह सवा महीना जी छुट्टण करांगे जी, सारे ने बुला लेंगे। हाँ, और क्या चाहिए न्यू कह, भूले बिसरे न्यू कह जिब याद कर लेंगे न्यू कह। जी छुट्टण करांगे ना जी, डीजे बजवा देंगे, सारे जने नाच लियो और उन्हें पार्टी दे देंगे जिबे। चौधरण का ही फोन आया था, इब हवन करवाया ना जिद्दे पीलिया भेजे रे, कोई ओड़े बुड्ढी मर गई। इमा कोई बात कोनी चौधरण, सवा महीना कुआ धोकांगे जिद भेज दिए। क्यों भूंडा मुंह कर रहा भाई, खुशी का दिन रहा। क्या हो गया रे तेरा? बाबू, किसा खुशी का दिन सै? क्या हो गया? सारा सौदा गया था, हो गया अपना तो। हैं? न्यू के बोलण लग रहा है? बता होगा कि न्यू याद है होगी। लिस्ट में नाम कोनी आया। लिस्ट में नाम कोनी आया? लाग ली बात हो। तो फिर 8 लाख दे रखे सैं। पैसा वाली रे भाई, उसे दिए थे। और वो तो गारंटी ले था। कुछ नहीं माँ, गारंटी हो बस टेम की। आके नी बात बनी तो हमें पीसे देवांगे उल्टे। उसने तो घणा फ्रॉड कर रखा है, पुलिस ठा लेगी उसने। बता थारे पीसे कितना थे? ले। फिर हम कड़ै बड़ां भाई, ये पैसे तो छाती मार दिए जी, तो आड़ै न्यू कहा गारंटी सै, चाहे लिखवा लियो, चाहे कितने किस्से पे गवाही दिवा लियो, लगेगा पक्का थारा छोरा। और फिर पीसे भी तो गूठे टेक के ले रखे सैं, अब छोरा लाग जाएगा, आपे साले हो जाएंगे, ये के बनेगी? मेरे तो कुछ नहीं समझ में आने लग रही। मैं उसका माँ बुआ का माँ, हम तो गरीब आदमी हैं, हमारे पीसे तो दे दो, लिस्ट में नाम आया ना, बात छोड़ो खत्म। बोले हम कितना दे दिया, मामन के लिए थे। वो भी न्यू बोले। तो और के? स्याणा। और एक बात और बाबू, अगले भी सच्ची बोला है, 2 करोड़ रुपया के लोड ठा रखे हैं और आपां किसी का कंप्लेंट नहीं कर सकते क्योंकि आपां खुद रिश्वतखोर हाँ। फिर वो रींगटा घर ने सै कि नहीं सै, ले मैं जाके आऊं, उसके माँ बापां ने सुनाऊंगा। कहण तो लाग रहा, पुलिस ठा लेगी, कान बहरे हो रहे। उसके तो। क्या पे तो मारेगा भाई, क्या है, पैसे ना उतरे हैं। ये होया कर गरीब मारी। हैं? एक एक रुपया बांध बांध पेट पट्टी। Our new सोची थी छोरा कामयाब हो जाएगा। अर जिब तो न्यू कह था, जमा पक्का ए तो काम करवा रखे, अर इतने छोरे लगवा रखे। बोल्या, ये म्हारी किस्मत में के लोट गया इसा। माँ, तेरे भी देने क्यों था बापू ने, सारे गद्दन ही पकड़ा दिए। अरे मैं तो न्यू सोच्या बेटा, काम बन ज्या, कदी ढाका नू ना कह दे, सारे पैसे कोन दिए, रह गया ना। ये तो छोरा क्या करो सर, मैं छोरे न संभाल लियो एक बार। हाँ भाई, तो कितने तो की कोन, कितने ले आवांगे बेटा, मुश्किल होगी। हैं, 8 लाख हो गए यार, 8 लाख किते ठाके उनके देने पड़ेंगे। सारी उम्र लिकड़ी जाएगी भाई, कमा कमा के ना। हाँ, भीतर गर्मी लागे से मेरे बेटा ने। वो तेरी के, अर दादा का होक्का भर दिया करेगा ने। ओ गुल्लू गुल्लू, ये न्यू खेले से। अपनी बुआ ने देख के देखियो, कोई पड़ रहा थोबड़े ने। तो राजी नहीं होवेगा बुआ ने देख के तो। हाँ, सो जा बेटा। बुआ के नहीं रहे सर सारा दिन, है ना? ये बस ये टिक लेण दे। माँ। हाँ। फिर काम तो सारे हो लिए, मेरा नेग? हाँ, ये सारे की तो हो लिए तमन्ना। हवन नहीं होया से बेटी? फिर हवन होया है, यो पुजवा दिया। फिर? इसका तो नेग होवे ही है। तू तो नू कहो थी, तने बाले दुआ दूंगी। पाणी भर के ल्याओगी ना सवा महीने की, जिद बार रोक्या करे से नणद, अर जिब दे देगी नेग, के बूढ़ा हो मत ना बने माँ, वो न्यारा होवे है। ओ तेरी का है। हाँ। चाले हो गए भाई, तो ना थाली में गेरे, यो दूध उतरा जब वो दुपवाया दूब तो जब। बेबे, कोनी याद रही, जेठा बालक से, मैं तो बिचल गई। कोई ना, सारा नेग याद रख ली, सारा दे देंगे। सारे एक बार देंदी आनी, फिर थारे पड़ेगा जोर। तो कोई ना, फिर तेरी भाभी के बाले ले लिए। पुराने बाले का मैं के करूंगी? तू उसके कढ़वावेगी, फिर मैं पहरूंगी, इसते बढ़िया नए बनवा दे। हाँ, ये बाले चुच्ची दुआई तो बाले लिया करें से। हाँ, तो बनवा दे नए। तन्ने बेरा से तमन्ना, आगे की बात का तो तन्ने बेरा ही कोनी है ना? मन्ने के बेरा? आगे पीछे के करेगा माँ, नेग नेग होवे, बताई तो बनाओ बना रखे हैं, कदे के मैं किमे न्यारा करूँ हूँ, आगे देश तो बाहर चल रही हूँ। बेटी, चुच्ची दुआई बाले दे देगी ना, तन्ने बेरा से प्रदीप के 8 लाख भर रखे थे, छोरों का लिस्ट में भी नाम कोनी आया, ओड़े के मुंह हो रहा से जमा। तन्ने तो बात आवे से, म्हारे तो पसीना आ रहा से। सही है माँ, एक भतीजा हुआ है, भाभी एक, और फिर ये रोने ठोने। तो मैं न्यू कहूँ बेटी, बेटी बूढ़ी हो जाया करे, लेना देना बूढ़ा कोनी हो। हाँ, ये बेटी ने तो कदे दे दे। वो एक बात न्यारी होवे है माँ, इब मैं भी मेरे पीछे ननद छोड़ के आ रही हूँ, आड़े आ रही हूँ, तो उसने के देऊंगी जाके? थम मन्ने पकड़ाओगी वे, मैं उसने दे दूंगी जाके, इब घर तो थोड़ी भरूंगी सारी चीज। हाँ, ये तमन्ना, तन तो घर जमाए कोन दिखे बेटी, बस तन तो न्यू हो रही है, यो ले लियो, यो ले लियो, बटेऊ की चैन दे दो, गुट्ठी दे दो, किमे घर का भी बल देख ले, ओए मैं दिया जाया करे। तो होया मैं मांग रही हूँ, क्या की कमी है घर में, बताइए। वो छोरा का नहीं देखा कोन जांदा, क्या की कमी से, सोना के टोडे लाग रहे से उरे। जमाए बेरा ने सांसरे की बोली में मन्ने दिखा था पहले मेरी बेइज्जती करवावेगी, अर वा तने करवा दी। इब के मुंह लेके जाऊंगी मैं सासरा में, के दिखाऊंगी? बेटी। इसा ही थम दायजा दोगी मने। बस वे पांच सूट दुआ ले, पांच वे साड़ी दुआ ले, नचीत। मन्ने तो इसा लागे कि तने 51 तीळ देवो, थम 11 में ही सार दोगी। हाय, ये साथियां का आगे बांध राखी, अर अगले ने संदूक आगे कर राखी से, तालिए सौंप दी तो के उसकी जान लेगी तू? साथियां आगे सात बांध राखी है, सातां मां तो मेरे एक आओगी, एक तेरे ली ले लूंगी, वे किसी की सुथणी है। तमन्ना, किसी बात करण लाग रही बेटी? कद्दे भी न्याऊ कपड़ा कोन ल्याई, आंगली टेक कपड़ा ल्याई सर, अगले ने तेरा आगे कर राख्या से वो। तो मन्ने कोने पसंद आई, इब बता, दुआ ले आवेगी? टूम लेऊं, नेग लेऊं, कपड़े लेऊं, सब क्या ही में रोना है। तन्ने कोन दिखे बेबे? राजी हो रोना चाहिए। हाँ, अक बढ़िया है, कई सालां में तो यो बेटा होया है, और दे दूं पर ना। मन्ने तो लागे से कुएं की भी टाल होंदी, अर तन्ने तेरी टूमां की पड़ रही से। ये सारे गाम में न्योता ओली बोली है, कुएं की भी टाल होती, क्या तो होएगी कुआ की टाल? डाउन डीजे बाजेगा। ले, मन्ने दे। ले जा, ले, डट जा, ताती तावली, झटका ना मार दी छोरे का, कदे ना गुस्सा गुस्सा मारे। दाऊ ले जा, और सुत्या से भी हो, और इस पोतड़े ने और ले जा ले। कित गई मेरी चुन्नी? तेरी चुन्नी उरे से। पोतड़ा। ले आऊं मैं तो पोतड़ा। बेरा नहीं भाई, किसी छोरी से। भाई का तो दिखदा ही कोनी, ना भाई का घर दिखे, और ना माँ बाबू का दिखे। बस सासू की तीळ दे दे, मेरा बांध दे। के नू बेरा था, न्यू बन जाएगी। हाय राम रे, टूट गए गोडे जमाए। देख ले भाई, जम्मा गऊ गैर में धसी खड़ी है, अर तू काढ सकै। जिदे तेरे धोरै फोन करया है, नू उसका ब्याज दिया जाएगा ना, तो थोड़े दिन की ठामा सार हो जाएगी। लाख रुपया में चाल जा काम यार, अर तन्नै किमे घणे कोनी, कर दे हुए। चल देख लिए तो फिर, हैं? बाकी जो काम का है मन्नै करिए, जमा मजबूरी है। किस तै रुपये मांगण लाग रहे हो और क्यां खातर? सुणै है, तेरे तै बोलूं हूँ। रहने दे यार, तू क्यों टेंशन करे बिना बात की? तो किमे होया भी होगा, टेंशन कब है? तेरा हो रही, मेरा हो रही, किमे न्यारी न्यारी है के? के बात है? नू कहा करे, खुद के अरमानां का गला घोट घोट के तो माँ बाप ने पढ़ाया लिखाया और दोनों भाण भाइयां ब्याह थ्या कर दिया। हाँ तो? किमे बिजनेस तो कोनी, अक भाई घणे रुपये पड़े हैं, ब्याज ने ठा ठू के 8 लाख रुपये दिए थे। हाँ तो हो जाएगा वो काम, इब रुपये की क्या जरूरत पड़ गई, फालतू मांगण लग गया। जेल में जा लिया वो, और लिस्ट लाग के ने बालक भर्ती हो लिए, मेरा नंबर कद आवैगा बावली? जिसने रुपये लिए थे वो जेल में जा लिया? जा लिया वो तो। तो फिर तेरा नाम ना आया उस लिस्ट में? ये तो माड़ी ए बन गई। रुपये तो 8 लाख उधार ठा रखी थी बाबू ने गाम में तै। जिदे तो अगले दिन रात गेल लाग रहे हैं जमा। और नहीं तो ब्याज ब्याज दे दो, म्हारे तो सारे खा के मरोगे, ताम नू करोगे। इसी सी बात बोलना स्याणी, आज लग हमने 1 रुपया नहीं खाया किसे का। हाँ तो चाहे हम खुद भूखे रहे हों। हाँ तो ये तो सही है, वे भी नू डट रहे थे कि आप नौकरी लागोगे, तार दोगे, जद उन्हां नू बेरा लाग जाएगा जिन पर रुपये ठा रखे हैं, अक नौकरी नाकरी का तो कोई मतलब है कोनी, वो तो तड़के सांझ मारना छेड़ेंगे। और मन्नै अट्या था बाबू ने, सारे रुपये ना देवे तू, 3-4 लाख रुपये दे दे, इसकी आधे पाधे किमे सुसरा किमे बणदी दिखेगी ना तो थोड़े बहुत भुगतण जुकर। ना बेटा, बन जाएगा काम, कट्ठे दे दूँ हूँ। अच्छा। सब तै पहला नाम तेरा ही आवैगा, वो आ गया मेरा तो। तो अच्छी सोच कर ने तो करया था बाबू ने तो, नू थी ले छोरा कामयाब हो जाएगा, एक का छोरा है इस घर में। पर तू चिंता ना करे, कितने रुपया की जरूरत है? ये टूम टाम है मेरी किमे ये गिरवी धर दे, चाहे बेच दे साला किया ना, रुपये उतर दे हो तो। हैं? ना। ना कहती, नू ए कह रहे, बुरे टाइम का ही गहना हो है ये टूम छल्ली तै। टाइम पे काम ना आवेंगी तो फिर इनका फायदा के? किमे अलमारी में धरी हैं, हैं, किमे मैं पहर रही हूँ, ये काढ के दे दूंगी। अपना ब्याज तो दिया ही जाएगा। एक बात बताऊं, कितने दिनां बाद इस घर में खुशी का मौका आया था, पर मालिक पे खुशी देखी कोनी गई, उल्टे दुख के मंजर में कायम कर दिया मैं। एक बात बताऊं, माणस का करम दो लाठी आगे चाले है, म्हारा तो कई किलोमीटर आगे हो रहा है। बेबे ब्याही थी ना, जब भी कुछ नुकसान हो गया था, उसकी भरपाई बाबू ने दिन रात मेहनत करके पूरी करी। अर इब यो हो गया, नू सोचा था सुथरा दिन दे दिया मालिक ने, डीजे लगवावांगे, के बेरा के के ल्यावांगे, अर मेरी बेबे की टूम गड़वाऊंगा, बटेऊ ने बुला के उसका मान सम्मान करूंगा। लेकिन या खुशी मातम में बदल गई। अर लोग नू सोचेंगे खुशी का मौका अर बाबू बेटा कानी काटदे हांडे हैं, उनने के बेरा म्हारे ऊपर के दुखां का पहाड़ पड़ रहा है। हाँ तो राणा, कहण दे लोगां ने, जिसने जो कहना है, म्हारा घर म्हारे हिसाब तै चालेगा, उनके हिसाब तै कौन चाले? तो उस बात ने छोड़, लोग के कहेंगे। एक बात बताऊं, अगर घर गृहस्थी जीवन जीना है ना, तो समाज की गेल्यां भी चलना पड़ेगा, वो रीति रिवाज भी निभाने पड़ेंगे। लेकिन रीति रिवाज निभाने खातर गोज में पीसे भी चाहिएंगे स्याणी, और वो अपणे धोरै सैं कोनी, और आण का किते खाना कोनी, कित तै ल्याऊंगा बता, और कित तै बूढ़ा बाप ल्यावैगा। क्यों चिंता कर रहा है खामखां, सब कुछ ठीक हो जाएगा। पहले जो या समस्या आ रही है ना, इसका समाधान करांगे मिलकर। अर आगे के करना है, प्रोग्राम करना है, नहीं करना है, वो बाद में सोच लेंगे। अर रही बात तमन्ना की, या कोई बाहर की थोड़ी है, अपने ही घर की है, समझ जाएगी। मैं बात कर लूँगी तमन्ना तै। बात तो कर लेगी तू, लेकिन नू कहा करे, जो चीज टेम पर सुथरी लागे ना, उसे टेम जरूरी होया करे। बातचीत करो अर चाहे ना करो। मैं कहूँ, तू घणी सोच ना करे, किमे तेरा हो गया ना, तो सारे फिर नू देख ले, सबकी बिरान माटी हो जाएगी। सारे तेरे मुंह कानी देख कर जीण लाग रहे हैं, तेरा ही मुंह ही ढाल का रहेगा, फिर वो ये के करेंगे? भगवान पे छोड़ दे, वो सब ठीक करेंगे। कुछ नहीं करता भगवान, भगवान तो परीक्षा परीक्षा लेने लाग रहा है। नू नहीं, अक इब तो इनकी भी बोहड़ लेण दे। हमने हमेशा सच का साथ दिया है। ओहो, बाबू ने कदे की किसे हक का कोन खाया। मैं मान गई। खुद मेहनत करी, चाहे 2 रुपये कम मिले हों, खेती क्यारी ठेका सब दिन ले ली, और भी जायज काम करया, किसे का बुरा कोन तै कह्या हमने। तो लेकिन बुरा अपने गेला भी कोनी होवे, तू सोच कर रहा है, सब ठीक हो जाएगा, तू सब्र रख। अरे मेरे एकलौती औलाद, जेठा मेरा छोरा हो गया, और ऊपर तै यो गम, छोटी बात सै, हैं? कद खुशी आओगी म्हारे जीवन में? बुढ़ापे में? हमने तो फिर सदा न्यू ए सुननी पड़ेगी, अक तमने म्हारे तै के दे दिया, के करवा दिया। ऐसा कुछ कोनी होगा। माँ, तू तो नू कहवै थी, अक बेटी तू जावेगी ना, जब बढ़िया मान सम्मान करवाऊंगी तेरी भाभी पे। इब के हुया? टूम तो वो भाई ले गया सारी। बेटी, सोच तो घणी ए बढ़िया थी, न्यू सोचां थे के बेरा के दे द्यां, फिर किमे रह्या तो कोनी देण नै। मैं ना सुणी ये बहानेबाजी। मेरे टाइम पे थारा सब किमे याद आवे है, बाहरल्यां नै बाद में दे दियो। मेरा नेक टेकला कर दियो इबे। के जवाब दूंगी मैं उड़ै जाके? कितने दिन हो गए गू खोरी करती नै, 9 महीने का गोरखंड काट दिया इसका। ले तमन्ना, छो में क्यों आ रही है? ले सूट, अरे 500 रुपये। चुस्कार ले बेटी, सोण सामण है, सदा ए देओगी अर सदा ए लेके जाओगी। नू कर, या ले मेरा नाम का तू, अर तू सिमा लिए इसनै अर पहर लिए, अर ये ले 500 रुपये बरत लिए। ठीक सै, काम आ जाएंगे, कहीं के ले रखे हो ना तो दे आइए। आए तमन्ना, न्यू क्यां तै बोलण लाग रही है? मन्नै बेरा है, जापा काढण ती आ रही है। अर नणंद का बढ़िया मान सम्मान करया करै, बढ़िया तिल टूम टाम दे के ना उसकी आवभगत होया करै। पर तन्नै बेरा है, तेरे भाई के हालात इसे हो रहे हैं, इस टाइम पर तो कुछ कर ना सकते। बाकी तेरी आ उधार रही, बढ़िया ढाळ पूरी करूंगी। उधार में उधार ही रह्या करे, किम्मे आणी जाणी कोन्या, ठीक सै? ये 5-5 लाख रुपये थम लोगां ने देण लाग रे, मेरे देंदी हाणी जोर आवै थारे। अर वो तो करया कराया का कोनी दे रहे थम। ए बेटी, आराम तै बात कर ले। कड़िया मत। कितनी आराम तै बात करूं? आखिर हार के बोली हूँ मैं, अपनी बेइज्जती करवा लूं के? ए, गया था गाम में, तेरे खातर गया था, पीसे ल्याण खातर, कोनी और छोड़ बैठी। हाँ, मेरे खातर ही करो थम, किमी करो जिमी। आयो गयो और तमन्ना के सिर पड़ियो। ये तू औरां की भी सुण ले। हाँ, एक तो इसनै देख, अर एक तन्नै देख। इसनै तो प्रदीप खातर अपणे घर नै ही फोन करया सै, अक माँ, न्यू न्यू पैसे। मैं क्यों देखूं? थम मेरे कानी देखो ना। जब इसने प्रदीप खातर फोन कर दिया अपणे घर नै, अक रुपया की जरूरत पड़ रही है, तो ये मेरी बाबत क्यों कोन्या करती? अपनी बुआ धोरै कर लेगी, जीजा धोरै कर लेगी, घणे रिश्ते नाते हैं। तमन्ना, जब मन्नै न्यू बेरा होंदा ना बेटी, अक लेण की खातर तू इतना खांडा मचाओगी, तो मैं तो अपणे का जापा आपे काढ लेंदी, तन्नै ना बुलांदी। जब मन्नै न्यू बेरा होता थम मेरी या खराब माटी करोगे तो मानदी ही नहीं। उड़ै आराम तै एसी में सोया करती, आड़ै देख पंखा भी कोनी चलाण देती या। ना भाई कै हवा लाग जाएगी, मेरे हवा लाग जाएगी। आए, तू न्यू बता, किसे हालात चाल रहे हैं? इन हालातां में तन्नै तेरे भाई का साथ देणा चाहिए। न्यू कह रे भाण भाई किसने बांट्या? यो बांटण चुट्टण का काम कोनी हो रहा, नेक का काम हो रहा है, नेक का। बहुत बड्डी चीज हो सै ब्याह सगाई अर बाणे साठाणा में यही काम आया करे, यही आगे आया करे। अर छोरी छापरी तो उनकी बाट देख्या करे। तो इब छुच्छक का होगा, पीलिया होगा, जब तेरा भी आओगा उसमें। कद आओगा वो छुच्छक, कद आओगा पीलिया? जो ये बाकी के रह गए, ये कौन भरेगा? कर देगी के एक बार में भरपाई? सवा महीने पा जाएगा जी, दो तीन तीळां पांचां ले जी सारी। और मैं तो इब्बे भी कहूँ बाबू, बासण दुख पड़ी, जितने भी अच्छे लागे हैं, जो भी सूट लागे हैं, सारे ले जा। देख्या, के तावली कही तन्नै, टूमां की ना कही, अब मेरी सारी टूम ले जा। उस संदूकड़ी में के पड़्या है? पुराणा गातण पड़्या है। टूम तो मन्नै तेरे भाई तै दे दी तमन्ना, उन्हें जरूरत पड़ रही थी माँ। बेरा सै बेटी, इन्हें गिरवी धर दे तू, किमे रुपया आंदे हो, अगले का ब्याज ब्याज तो जाओगा। हाय, ये जापे में तै उठी सै, और तू क्यों काला सांप की ढाळ गळ में घल रही सै? हे भगवान, छोरा देण तै पहले इनकी नीत तो देख लेता, क्यों थाली बजवाई इनके घर में? कम से कम एक टींगरी दे देता, ना तो यो खर्चा होता, ना मन्नै आणा पड़ता, ना ये रोणे पड़ते। और एक बात बताऊं, आगे तो थारी निरी छोरी छोरी होवेंगी, जिसी नीत सै ना उसी बरकत होवेगी फिर। कोई बात कोनी बेटी, म्हारै छोरी हो जाएगी, फिर तेरे बरगी नहीं। क्यों, के खराबी है मेरे में? तेरे बरगी नहीं। घर की लक्ष्मी हो सै छोरी। हाँ, तो थारै लक्ष्मी की तो कमी हो रही सै। थारी लक्ष्मी तो चली गई, इब थारै भी तो लक्ष्मी होणी चाहिए। किमे होंगे, हो जाएंगे बेटी, ठीक सै। हाथ जोड़ूं। ए भूंडा कारा घाल्या बेबे। क्यों शांत हो जाऊं? नेक लेके जाऊंगी। मन्नै ना बेरा था, यो इतना खड़दू खाना उतरा। ले है के बिसना की ने भी धरया हूँ। ले ले। ले, फेंक के मार। मैं ना ले जाऊं यो सुथणा। के बात हो गई बे? बात क्या हो थी? किम्मे नहीं, किम्मे नहीं दिया मेरे तै। कती नंगड़ कर दी। बेइज्जती करवा के धर दी मेरी। उड़ै तो रोज फोन आवै, कद आवेगी, कद आवेगी। उननै नू ए कह दूं सूं, इब्बे तो 10 दिन की हुई सै, इब्बे के करूंगी मैं आके? अक नू बता दियूं कि मैं कोनी दिया सै, क्यूकर आ जाऊं मैं? भाण, समय बड़ा बलवान हो है, मजबूरी पड़ रही है इस घर पे, समझण की कोशिश कर। अर नहीं तो बेबे, हमने खूब रंग चा देखे थे, अर उस तै बढ़ के करां रे, ताकि मेरी भाण अच्छे रंग चा मना के नै अपणा सासरै जा अर उड़ै जाके दिखावै रे, मेरे माँ बाप नै या टूम करवाई, भाई भाभी नै यो दिया, हैं? तो नहीं बेबे, बहुत खुशी हुई थी कि भतीजा हो गया, मन्नै यो मिलेगा, यो मिलेगा। कौन अपने सपने कोन सजाता? लेकिन के करां, समय का हाथ में है, बंदे के हाथ में कुछ नहीं है बेबे। लेकिन नू कहूं हूँ, हाथ जोड़ा भाई तो, फिर भी जिसा होगा, देंगे बेबे। मन्नै ना चाहिए ये पाटे पुराणे गातणे। ये ना बोल रहा है, फोन आ गया किसे का। मांगणिया का आया होगा। ए, किसे का तो सै, सुण तो लेण दो। हाँ भाई शमशेर है। दलबीर छूट गया। अच्छा रे, सारे के? अरे 12 जणे तो घणे थे, घणा मोटा हाथ मार रहा था भाई तो। फिर हाँ भर ली, सारे के पीसे देगा यो। ठीक सै तो भाई। हाँ, हम तो आज ए आ जावां, छूट गया तो यो पैसे देगा तो। ठीक सै भाई, तेरा भला हो। ले भाई, मौज बन गई देख। नू कहा करै, आंध्यां की माखी राम उड़ावै। ठीक है बाबू। शमशेर नू कह सै, दलबीर नै 12 जणे के पीसे ले रखे थे। और रिमांड लिया थाने आळां नै, हाँ भर ली, और पैसे घर नै सैं, किते कोन जा रहे। नू कह सारे के पैसे उल्टे देगा इबे। ठीक सै। और अपणे लिए आवें बेटा पैसे जाके ना। ठीक सै बाबू। बेबे, कोई बात कोनी है। नू कहा करें, इम्तिहान तो मालिक जरूर ले है, लेकिन सुणै भी जरूर गा। तेरे भाई के बंद रास्ते खुल गए, इसकी जरूरत कोनी तन्नै ले जाण की। तेरा जो मान आदर था ना, तेरा भाई पूरा करेगा। तेरी भाभी नै जो टूम देणी थी ना तेरे तक, बेबे, वह टूम तो मैं कोनी ल्या सकदा इब, लेकिन ये पीसे तू ले जा। मैं ले जाऊं? हाँ। अर जो सी तन्नै टूम अच्छी लगे ना, जो डिजाइन पिजाइन हो, वो अपणा तरीका तै बनवा लिए बेबे। अर ले, ये सूट पे 500 रुपये दिए थे ना भाभी नै, ले जा लाडो, अर बावड़ के ना आइए। क्यों माँ? क्यों माँ के? छिका दिए तन्नै जमा। रुकिए गुरु माँ। हेलो, हाँ नील। अच्छा, बढ़िया बात सुणाई भाई तन्नै तो। बढ़िया, ठीक, ठीक है भाई। किसका फोन था रे? बाबू, पीसे भी उल्टे आगे अर तेरा बेटा नौकरी भी लग गया उसे महकमा में, अर बिना पीसे के। अच्छा रे। बहुत अच्छी बात बेटा, मेरा बेटा नौकरी लग गया, इसका मतलब फिर मेरा पोता शुभ सै। छप्पर पाड़ के दिया बाबा नै। हाँ बेबे, तू क्यां तै भूंडा मुँह कर रही है? माँ की कही बातां का बुरा ना मानै, माँ नै तो इसा ही बोलणा आवै है। जिदे माणसां नै सुणा दे बोल के नै, नू कोनी जाणदी अक इस बात का के रिजल्ट लिकड़ेगा। अर तू तो फिर भी इस घर की बेटी सै। भाई, इस घर की बेटी हूँ, पर मन्नै फर्ज तो कोई सा ही पूरा ना करया। ना मैं घर के हालात समझ पाई, अर ना मैं मेरे भाई नै समझ पाई। अक किन हालातां तै, किन मुसीबतां तै गुजरण लाग रह्या है वो। बस मन्नै तो अपणा नेक दिखै था। और ये रुपये। देख बेबे, एक बात कहूँ हम तन्नै ना, यो तो देख, मामा नै आज तक इसा काम कदे कोन करया बेबे। अक भाण बेटी के हाथ में जो भी दान दे दिया, वो उल्टा लेवां। ना बाबू नै मेरे ती संस्कार दिए, ना दादा नै बाबू तक। यो पाप मत ना चढ़ा बेबे, इन पै हक तेरा ए सै। अर कोई बात कोनी है, नू कहा करें, किसे इंसान की कोई बुराई नहीं करदा, ना कोई इंसान किसे की जड़ काटदा। कर्म कटवावै सै, समय के हिसाब से चालणा पड़ै है, किसे का दोष कोनी होंदा बेबे। बेटी, प्रदीप नौकरी लग गया। हाँ माँ, मन्नै सारी सुण ली। देख्या, आगी ना बोहड़ के खुशी अपणे घरां। हाँ बेटी। अर तू क्यों रोण लाग रही है बावली? इब तो खुश हो जा। भाभी, मन्नै ना चाहिए ये रुपये। किसी बड़ी बात करण लाग रही है तमन्ना, यो तो तेरा नेक सै अर म्हारा फर्ज बणै है देणा। राजी राजी ले इसनै, सुचकार है ना माँ? हाँ बेटी। और के बेबे, अर चिंता ना करिए, तेरा भाई है ना, पीसा धेली खातर कदे रिश्ते कोन तोड़ै। अर कदे भी आंट भीड़ लागै तो अपणा भाई नै याद करिए, आधी रात नै भी खड़्या पावैगा। अर ना इसी तेरी भाभी। हाँ। पीसे कानी तै नू कर देगी नणद नै, हैं? वो तो थे कोनी नणद, ना तो ओए ओड़ मैं तो कदे भी ना नाटूं। मेरी कहोड़ी बात का बुरा ना मानियो तम। किसी बात करै सै, एक तो मेरा भाण, हाँ, और उसकी बातां के हम बुरा मानां। और एक तो लाडो कोडो नणद सै मेरा, बुरा क्यों मानूंगी? हंस हंस के जाइए। हाँ। तेरी सासू के पांच तिल लेके जाइए। हाँ।